नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट बी जरूर करने। खबर दे कन्नै जेह्ड़ा उप्पर कैप्शन दित्ते दा, ओह्दे च मोबाइल नंबर ऐ, ओह्दे च अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानू भेजो ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। दोस्तो, असें खबर चलाई ही कि खौड़ दे बिच कुछ जमीन ऐ जेह्ड़ी सरकारी ही, उसी कुछ लोकें मिलियै ते बेची ओड़ेआ, ते जिनें लोकें खरीदी, हून उं'दे कोला ओह् खाल्ली करवानी ऐ। दरअसल गौरमेंट उत्थै जिसलै ट्यूबवैल लान गेई ते पता लग्गा कि ओह् प्लाटिंग होई गेदी ऐ, प्लाट बिकी गेदे। फिर एसडीएम साहब, पटवारी, सारे लोक पुज्जे ते उल्लै पता लग्गा कि 2020 दे बिच एह् जगह जेह्ड़ी बिकी, जगह सरकारी, गरदौरियां, इंतकाल, सब किश होई गेदा। हून ओह् सारी जगह खाल्ली करवानी ऐ। लोक परेशान न कि उं'दा पैसा उ'नेंगी मिले जां जगह मिले। अज्ज निशानदेही ऐ, पटवारी, तसीलदार बगैरा सब उत्थै जाने, उ'नें जाइयै उत्थै पूरा चैक करना ऐ। एसडीएम साहब ने पूरी टीम इक कॉन्स्टिट्यूट कीती दी ऐ, पंज बंदे दी टीम ऐ। ओह्दे बाद केह् रिजल्ट आंदा ऐ, ओह्दे बारे च अस तुसेंगी कल दसगे कि आखिर एह्दे च केह् रिजल्ट निकलेआ, किन्नी निशानदेही होई ऐ, कुदी कुदी जगह ऐ। खसरे नंबर जेह्ड़े 1575, 1576, गरदौरियां होई दियां 1579 दियां, एह् सारा जेह्ड़ा घपला होए दा ना, एह् सारा हून बाह्र आना। एह्दे च प्रापर्टी डीलर बी फसने, पटवारी बी फसने ते जेह्ड़े फर्द कटाइयै जेह्ड़ा होर अधिकारी न, ओह् बी फसने। पंज मैंबरी कमेटी कम्म करा दी ऐ, एह्दी रिपोर्ट दा वेट करना ऐ और कोशिश करगे कि अस जल्दी कोला जल्दी तुसें दसचै कि इस जमीन दे बारे च बनेआ केह् ऐ। एह् जेह्ड़ी खबर असें चलाई ही, ओह्दे पर हून पंज मैंबरी कमेटी गठित होई ऐ। उ'नें जाइयै उत्थै पूरा राउंड करियै चैक करना कि आखिर केह्ड़ी केह्ड़ी जगह पर किन्नी जमीन ऐ, कोह्दे कोह्दे हिस्से दी ऐ और किन्नी सरकारी ऐ ते किन्नी उत्थै प्राइवेट लैंड ऐ, जां जेह्ड़ी गरदावरियां इंतकाल जेह्ड़े पैह्ले दे किस्मां चेंज होई दियां, ओह् किन्नी जमीन ऐ। ओह्दी रिपोर्ट दा बी इंतजार करके पौग। लेकिन इसलै हलचल शैल होआ दी ऐ ते लोक ओह् बी डरे दे न जि'नें बेची दी ऐ सरकारी जमीन गी प्राइवेट बनाइयै, कुसै दे खसरे नंबर चेंज करियै, ते पटवारी बी फसने न ते सारे गै फसने न। अज्ज हून इक होर मुद्दा साढ़े कोल खौड़ दा। खौड़ दे बिच इक ऐसा इलाका ऐ जित्थै पाइपां ते बिछी दियां न पानी दियां, लेकिन पानी है नहीं जंदा। जेह्ड़ी 2 इंची दी पाइप ही, ओह्दे अंदर चूना जमी जमियै 1.5 इंची कोला बी घट्ट रेही गेदी। पानी दी सप्लाई गै नहीं होंदी अग्गें। नालें दा दूआ पानी जेह्ड़ा ऐ गंदा, ओह् सप्लाई होआ दा बिच, पानी आंदा ही नहीं घरें च। लोक आखदे न कि मंत्री, डीडीसी, एमपी जिसलै बी औंदे न ते बोतलें आह्ला पानी पींदे न। इक बारी साढ़े ग्रां आह्ला ते पानी पीयै दिक्खी लैओ। एह् ग्रां ऐ संडल, खौड़ ब्लाक दे बिच। उत्थै काफी संख्या च लोक जेह्ड़े न, ओह् किट्ठे होए दे न। पीएचई दे खिलाफ नारेबाजी चला दी ऐ। लोकल एमपी, लोकल एमएलए ते डीडीसी त्रौनें दे खिलाफ बी नारेबाजी ऐ। आम लोक जेह्ड़े न, ओह् इस गल्ला परेशान न कि इन्ने सालें दे बाद च बी अगर सानू पानी साफ पीने गी नेईं लब्भा दा, ते कैह्दियां सरकारां ते कैह्दे डीडीसी? क्योंकि ऐसे ऐसे इलाके न जित्थै कोई विजिट करन नहीं गेआ। पीएचई दे खिलाफ उ'नेंगी बड़ी नाराजगी ऐ कि पाइपां बिछियां लेकिन पानी सप्लाई नहीं होया। एह् पैह्लें तुस दिक्खो उत्थूं दे लोकें दा आखना केह् ऐ, किन्ने परेशान न। ते दूआ बी कन्नै इक होर मसला बी आंदा कि एसआरटीसी दी बस जेह्ड़ी आंदी ऐ, ओह् ग्रां कोला पिच्छें गै खड़ोंदी ऐ, अग्गें नहीं आंदी। लोकें जाना ते उत्थूं धोड़ी आओ, ते गंदा पानी पीने पर मजबूर न लोक। ते एह् तुस पैह्लें दिक्खो उत्थूं दे वीडियो। भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! सारे कोलू पैह्लें मैं मीडिया, सोशल मीडिया दे माध्यम कन्नै मैं पीएचई डिपार्टमेंट दे बड़े आला अधिकारियें गी, इत्थूं दे डीडीसी साहब गी, इत्थूं दे एमएलए साहब गी गुजारिश करना कि एह् जेह्ड़े लोक न, संडल दे लोक न, सब पानियै दी बजह कन्नै परेशान न। एसआरटीसी दी बस लग्गी दी ऐ, ओह् थोह्ड़ी 2 किलोमीटर दूर खड़ी होंदी ऐ, ओह्दी बजह कन्नै परेशान न। स्कूलें स्टाफ दी बजह कन्नै परेशान न, जां फिर होर बी काफी सारी परेशानियां न, जेह्ड़ी परेशानियां आवा करदियां न। मैं थुआढ़े मीडिया और सोशल मीडिया दे माध्यम कन्नै एमएलए साहब गी एह् गल्ल आखना चाह्न्ना, ऐसियां ऐसियां पाइपां बिछाई दियां, जि'यां साढ़े गल्ल कीती भाई साहब ने कि 5-5 साल दी लाइन बिछी दी ऐ, पानी नेईं। दो घरें दा नलका टोटली बंद कीते दा, बाकी पानी जेह्ड़ा टोटली इत्थै स्कीम जेह्ड़ी ऐ फेल ऐ। नमीं पाइप बिछानी चाहिदी, क्योंकि पाइप च चूना आई गेदा। जे 2 इंच दी पाइप ही, जि'यां मिगी लोक सना दे, 2 इंच दी पाइप 1.5 इंच दी होई गेदी। 1.5 इंच जेह्ड़ा चूना आई गेआ, अद्धी इंच दी पाइप पानी गै होंदा। और पानी इन्ना गंदा आवा करदा ऐ, नाले दा पानी आवा करदा। अगर एमएलए पियै पानी ते बिसलरी पानी पियै। जेह्ड़े लोक एमएलए बनांदे, डीडीसी बनांदे, एमपी बनांदे, ओह् गंदा नाले दा पानी पीन। ऐसा क्यों? जेह्ड़े लीडर बड़े बड़े दावे करदे, जेह्ड़े आखदे साढ़े कोल शानदार एमएलए कोई नहीं, साढ़े कोल ईमानदार एमएलए कोई नहीं। पैह्ला सवाल उस एमएलए कोल, क्या इन्ने संडल दे लोकें, प्हाड़ी इलाके दे चौकी चौरा ब्लाक संडल ग्रां ऐ, एमएलए साहब तुस इत्थै पुज्जे जां नेईं पुज्जे? लोकें तुसेंगी वोट दित्ते दे? बल्ले संडल दा रौह्ने आह्ले अस, साढ़े पानी समस्या जेह्ड़ी सब तों ज्यादा ऐ कि साढ़े जेह्ड़े जेई साहब बालकृष्ण होर, इ'नें ऐसा साढ़ा खेल कीते दा कि अट्ठ नलके सानूं त्रिये दिन पानी मिलदा ऐ। ओह्दे च इक स्कूल ऐ, इक मंदर ऐ, छे जेह्ड़े कनैक्शन पब्लिक दे होर न। ते सब तों ज्यादा इ'नें कीते दा खेल खराब जेह्ड़ा ते बाल पाइयै, ओह्दे नै साढ़ी लड़ाई बनाई दी पूरे म्हल्ले दी। दूआ इक ऐ कि जे पानी दी टैंकी ओह् ओवरफ्लो होंदी ऐ, पर पब्लिक गी पानी निं लोक दिंदे। जिन्ना बी पानी नाले बगदा, इद्धर उद्धर बगदा, एह् लोकें गी पानी निं देना। जेह्ड़े मुलाजम ने, इ'नें बोलो, आखदे टैंकी आह्ले दा कम्म ऐ, उ'नें बाल खोलना, उसी पुन्नो, बोलो, कहंदा मैनूं आर्डर निं ऐ। दस्सो कि असें लोकें कुत्थै जाना? सानूं सब तों ज्यादा पानी दी प्रॉब्लम ऐ। इक दूआ साढ़े कोल गड्डी इक आरटीटीसी लग्गी दी ऐ, जेह्ड़ी कि 1 किलोमीटर जां 800 मीटर उरै आने ते ओह् आखदा मेरे कोल तेल निं ऐ। कि साढ़े जेह्ड़े बजुर्ग न, उ'नें किलोमीटर टुरियै गड्डी उत्थै बौह्ने बास्तै जाना पौंदा। कि असें बड़ी परेशानी ऐ, साढ़ी आवाज दा कोई निं सुनदा। मेरा नाम सर बोधराज ऐ, में संडल ग्रां दा रौह्ने आह्ला आं। इसलै असेंगी जेह्ड़ी पानियै दी बड़ी समस्या आवा दी ऐ, बाकी सारा जेह्ड़ियां पाइपां चेंज होई गेइयां न। साढ़ी संडला इक पाइप इ'नें चेंज कीती ऐ, लेकिन उसी अजें चालू निं कीता इ'नें। बाकी जेह्ड़ा अग्गें सूहा लैह्र म्हल्ला ऐ, ओह् पाइपां रोडै थल्लै आई गेदियां न ते ओह् बिच ब्लाक न, बिच चूना जम्मी गेदा उं'दे च। ते ओह् पैह्लें बी जेई साहब गी सनाया, जेई साहब ने आखेआ में बदली करोङ, लेकिन बदली उ'नें नेईं कीतियां। अग्गें पैड़े उप्पर घर ऐ, उत्थै बी इ'यै स्हाब ऐ, उं'दा पानी निं जंदा ऐ गै। बाकी इद्धर एह् ग्रां अद्धा इद्धर पेई गेआ, कुम्मे आह्ला म्हल्ला ऐ, साढ़ा ग्रां आह्ला म्हल्ला ऐ, इक दिन छोड़ियै इक दिन पानी औंदा ऐ। इस करी पानी बड़ी समस्या ऐ। दूआ केह् ऐ, जेह्ड़ा झंग बनाए दा ट्यूबवैल, उसी इ'नें चालू कीता निं ऐ, पाइपां बिछाई ओड़ी दियां, ट्रांसफार्मर लग्गा दा, टैंकी बनी दी, लेकिन अज्ज तक ओह्दे पानी नेईं भरेआ इ'नें। ओह्दे बाद च इक होर मसला, एह् सानू अखनूर तू कुसै बंदे ने भेजे दा, सॉरी, खौड़ तू, खौड़ तू भेजे दा कि खौड़ कैंप दे बिच स्मार्ट मीटर जेह्ड़े न, ओह् पैह्रेदारी करा दे न खंभें पर। एह् गार्ड बठांदे न घरा दे बाह्र कि स्मार्ट मीटर खंभे पर न, ओह् पैह्रेदारी आस्तै न, क्योंकि ओह्दे कन्नै गै दूई तार पाई दी ऐ जेह्ड़ी घरें अंदर गेदी ऐ, मतलब कि बिजली चोरी। ते जिंदे घरें दे बिल आवा दे न, ओह् लोक ते परेशान होना। हून उत्थूं दे लोक न जिनें अननोन नंबर पर सानू भेजेआ कि एह् दिक्खो, स्मार्ट मीटरें गी खोह्लियै बिच्चें तारें दे कनैक्शन दित्ते दे न। एह् आम बंदा ते देई निं सकदा। कुतै ना कुतै ते बिजली आह्लें दी बी इन्वाल्वमेंट बिच होनी ऐ। ते खौड़ कैंप दे बिच कम से कम बी 12-13 फोटो जेह्ड़े तुस दिक्खा दे ओ, एह् सारे उत्थूं दे न, वीडियो दे फोटो, कि मीटर लग्गे दे न खंभें पर, लेकिन मतलब मीटर चला दा अपने स्हाबा दा जेह्ड़ी बिजली ऐ, लेकिन जित्थै तारां गेदियां बिजली चोरी दियां, ओह् मीटर दी रीडिंग निं होनी। ते ओह् लोक परेशान न जेह्ड़े बिल भरा दे न, जिनें स्हेई कनैक्शन ले दे न, जेह्ड़े चोरी नेईं करदे। ते फिर उं'दा कम्म ऐ कि इ'यै लेई लोकें गी एक्सपोज बी करना। ते हून उत्थै बिजली डिपार्टमेंट आह्ले जाङन ते चक्कर लान, दिक्खन। एह् वीडियो ते फोटो जेह्ड़े चला दे न कन्नै, इ'नेंगी दिक्खी लैओ कुत्थूं दे न, खौड़ कैंप दे इलाके दे। ते जाइयै जांच करो, पता लग्गी जाना कोह्दे कोह्दे घर तारां पेदियां ते कु'न कु'न पाई दियां। अग्गें हून इक होर मसला बिलावर, बिलावर दे बिच धार रोड तू जीएमएस नगरोटा गुजरू, जेह्ड़ा पंचायत काह कच्चर पौंदा, इत्थै इक रोड हा 3.5 किलोमीटर दा। ते जदूं दा असें एह्कड़ा प्रोग्राम शुरू कीता हा ते त्रिये चौथे एपिसोड दे बिच सानू उत्थै दे मुद्दें दे बिच एह् प्रोग्राम आया। ओह्दे बाद च फिर एह्दे पर कुछ निं होआ, एह् रोड उ'ऐ लेहा कच्चा गै रेहा। फिर ओह्दे बाद च परतियै जिसलै अस कोई 100-150 एपिसोड दे कोल पुज्जे ते फिर उत्थूं सानू विजय होरें ते रमन होरें भेजेआ कि एह्दा कोई कार्रवाई निं होआ दी। सतीश शर्मा जेह्ड़े बिलावर दे एमएलए न, असें उं'दे कन्नै गल्ल बी कीती ही। उ'नें आखेआ, "में प्रपोजल च रक्खे दा, जि'यां जल्दी कोला जल्दी कोशिश करगे कि इत्थै ब्लैक टापिंग होई जा।" ते हून एह् कल उत्थै ब्लैक टापिंग दा कम्म शुरू होई गेआ। 3.5 किलोमीटर रोड ऐ। सतीश शर्मा होर आपूं गेदे हे, तमाम लोक उत्थै किट्ठे हे, उं'दा उ'नें welcome कीता, हार शार पाए उ'नेंगी और पूजा अर्चना करियै ते बकायदा जेह्ड़ा ब्लैक टापिंग दा कम्म जेह्ड़ा ओह् शुरू कराई ओड़ेआ। एह् जगह ऐ ग्रां खरदाली का, धार रोड तो जीएमएस नगरोटा गुजरू, 3.5 किलोमीटर दा रोड ऐ, पंचायत पौंदी काह कच्चर। श्री नरेंद्र भाई मोदी जी जिंदाबाद। श्री नरेंद्र भाई मोदी जी जिंदाबाद। डॉक्टर जितेंद्र सिंह जी जिंदाबाद। डॉक्टर जितेंद्र सिंह जी जिंदाबाद। पी शर्मा जी जिंदाबाद। इधर आओ। एह् लोकें दी उत्थै प्रॉब्लम ही ब्लैक टॉपिंग दी, जेह्ड़ा मसला ऐ उत्थै हल होआ, लेकिन एह् बड़ा पराना मसला हा। अजें बी इक बिलावर दा होर मसला ऐ, ओह् ऐ देहोता पंचायत दा। देहोता दे बिच उत्थै अंकुश ठाकुर होरें बी बड़े बारी साढ़े कोल भेजी ओड़ेआ कि उत्थै भाई इक बारी जेह्ड़ी पीएमजीएसवाई दी लिस्ट ऐ, ओह्दे च साढ़े ग्रां दा नांऽ ते पाई ओड़न इक बारी। सर्वे होई गेदा ऐ, देहोता दे बिच कोई रोड निं जाने दा, ओह् बी बिलावर च पौंदा। ते सतीश हुंदे अग्गें साढ़ी अपील ऐ कि कोशिश करो जल्दी कोला जल्दी एह् ग्रां जेह्ड़ा ऐ, इस ग्रां दे बिच बी रोड जा देहोता दे बिच, ताकि उत्थूं दे लोक बी जेह्ड़े पैदल जा दे, कोई बमार होआ दा, खट्टें पर लेआ दे, उ'नें बी थोह्ड़ी राहत मिलै। एह् साढ़े कोल अज्ज दे प्रोग्राम दे फोटो वीडियो मुद्दे। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट करने और ज्यादा कोला ज्यादा सानू जेह्ड़े न अपने मुद्दे भेजदे रवो, ताकि अस अपने प्रोग्राम च उ'नेंगी शामिल करचै।